इन्ना बरचकादम एम्है नामे के, एंग्है मलकस गे मंगरा उराँव, एंग्है पुष्पा उराँव, इन्ना समाज सेवी नू इन्ना काम नना लक्कर रअदम, और इन्ना गेच्छा गे हेद्दे गेच्छन ती, इन्ना एंग्है ख़द्द ख़र्रारिन, इन्ना ओन्द्रार की, इन्ना बिरसा बाबस गही, और सुमरी आयो गही एड़पा नू सुरसा पद्दा, मुड़मा सुरसा पद्दा इन्ना बरचका रअदम। एमा गे एका दव लग्गिया, मुरुख आयो बाबा, इन्ना चैरो कोड़न ती इन्ना एकदम धनम, धनम एकदम एक कुद्दा उरखा कोरआ लगी। एकदम एरा की जिया गा चींख़ा लगी, ओलख़ा लगी। इन्ना एवंदा कोड़े इन्ना बहुत सुंदर की इन्ना बात के सुंदर एकदम दर्शन चिच्चा, बरारो, भैरो, आयो बाबा गुट्ठी, नेका गे विश्वास मा लग्गी, ने इन्ना मा विश्वास नंदर, आर एकदम चइल बरा हेद्दे गेच्छन ती, एकदम विश्वास जगबा चिच्चा आयो, एकदम चैरो कोड़न ती इन्ना मनवा ख़द्दर बरा इन्ना विश्वास नना गे इन्ना सतजुग ता आयो इन्ना बरचा इन्ना मुड़मा टोंका शक्ति खुटन ता सुरसा पद्दा नू इन्ना एकदम जगजगाए के एथरआ लगी, एकदम रफ्तार एथरआ लगी, एकदम सच्चे एथरआ लगी, एकदम लाल पैर साड़ी एकदम भोंगोर नत की कुद्दा लगी और एकदम झंडा एकदम बरा न दर्शन गे एकदम चइल बरा। नम्है धरम नम्है इदिन हिके, नम्है राजी नू नम्है चंदो बीड़ी बीनको लेखे इन्ना बिलचिया केरा और बिलचा लगी ने इन्ना अम्बा मोधरा ख़द्द ख़र्रा आयो बाबा होरमर इन्ना हेद्दे गेच्छन ती दर्शन गे एकदम चइल बरा। एरोय की जिया चींख़ी उरखी एका लेखे इन्ना सुख शांति चिई और दव लेकुन इन्ना एमन हेद्दे गेच्छन ती बरचकादम ख़द्द ख़र्रा ओन्द्रार की होरमर गे इन्ना बिरसा बाबस गही और सुमरी आयो गही इन्ना एड़पा पल्लिन ता शक्ति खुटन ता मुड़मा शक्ति खुटन। पुष्पा आयो बग्गे बरचका रअनय। आ लेखा नू इन्ना दव लेखा ओन्द्रार की बरचकी रई। ख़द्द ख़र्रारिन, होरमारिन इन्ना सुरसा धरती नू ओन्द्रार बरचा दव लेखा इन्ना चाला आयोन एरा गे ओन्द्रा गे बरचकी रई। और एदचा चाला आयोन एकासे रई अदिन इन्ना, इन्ना आयो, चाला आयो, एकदम लाल पैर कोड़र की इन्ना, वो शक्ति स्थल ती उरखा कोरआ लगनय। धरम बिल्ली लेखा एदा लगी, आ डहरे नू इन्ना एका लगनय तो ओका लगनय, आ लेके नू इन्ना सच्चाई गा अड्डा नू इन्ना पुष्पा आयो एदा गे ओन्द्रा समाज गही काम नना लगी, आ लेके नलख नना लगी, और इन्ना हुरमी रास्ता नू इन्ना एदा गे नना लगी चंदो बीड़ी बीनको लेखा, अन्नेम इन्ना सुरसा धरती नू बरअर की इन्ना एदचा, और अदी लेके इन्ना नलख नना गे नमा गे हूँ काना चाही। इन्दम एन बअर की इन्ना एन अंत नना लगदन एंग्है कहानी बोलिन। जय धर्मे। जय धर्मे। जय चाला। जय चाला। जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नामे बिरसा उराँव, पद्दा एंग्है सुरसा, मुड़मा मांडर राँची। इन्ना ई सुरसा धरती नू चेटो कायरोन ती पुष्पा आयो और आ पद्दन ती बहुत सा छोटे कोहाँ भैया बहिन करीब 20-25 की जनसंख्या नू इन्ना एंग्है एड़पा नू चाला आयो धर्मेस और शक्ति खुटा जो एथरा लगी रई, प्रगट मंजकी रई और विस्तार चिआ लगी अदिन ईर दर्शन नना बरचका रअनर और ईर गे बढ़िया से दर्शन मंजा केरा। और ई पुष्पा आयो ई समाज नू सरना धर्म नू पूजा पाठ नन्ते हुए बहुत उल्ला इदी सेवा नना लगी रई, धर्मन बढ़िया से बिल्ली एदागना ही काम नना लगी रई, समाजन ख़ोंड़ना ही काम नना लगी रई, ओन्ट ओन्ट आलर धर्म करम तरा जोड़ा ती, नम्है सरना आयो धर्मेस मइय्याँ विश्वास नन्ता लगी रई, एका आलर गे इन्ना विश्वास मल लग्गी, अन्ने आलर इन्ना एंग्है एड़पन बरआ ती, चाला आयो धर्मेसिन, आ शक्ति खुटन दर्शन नना ओंगनर, एरा ओंगनर, आर गे अगर शंका रई, तो इन्ना आर एंग्है एड़पन बरआ ती दर्शन नना ओंगनर, एरा ओंगनर, कभी भी बरआ ओंगनर, उल्ला बकी 4 बजे पैरिन ती 10 बजे ती शाम के 4 बजे गूटी अदी दर्शन नन्ना की समय रई, तो ई मझी नू अगर बरदर, होले नीम दर्शन नना ओंगनर और निम्है जो भी जिया नू शंका रई या विश्वास मल्ला, आर अन्ने आलर गे बरना बहुत जरूरी रई, ताकि नीम एरा ती धर्मेस की रूपन, चाला आयो रूपन, शक्ति खुटा रूपन एरा ती निमा गे खुद नू विश्वास नती, चाला आयो धर्मेस की ख़ोख़ा काना गही, अदी गही तिंका रास्ता चलना गही, और नम्है अपन धर्म कर्मन आगे बढ़वाना गही, तो होरमर गही चेष्टा रओ, कोशिश रओ, तब नम्है समाज उन्दुल बरआ ती बढ़िया से बढ़िया व्यवस्थित मना ओंगी, और समाजन नाम आगे बढ़वा ओंगदत, धर्मन नाम विश्वास नती। तो निमदम बात है, जय धर्मेस। जय धर्मेस। चाला टोंका कालो बारी। निकले बा।